पिता तो कोनी काई? काई? बापूर आचार विचार सारीके दिने। हा। आणि टाइम बंधन छ। वा, वा। आणि आपण आचार विचार केले, लेक्चर देना आधो टाइम हे जावच। हा, हा। बेटे आळे बोरी होच करताणी। काई? येता आये सारी भक्तजन भजनी मंडळीन। हा। म हस्तक मस्तक मेलताणी म मार भजन सुरुवात करू छु। वा, वा। म मोटो भजन्या छेनी। हा, हा। एक तमार पगेरी जुती छु। वा, वा। पण तम बलावचो करन आ जाऊ छु। हा। म मोटो भजन्या छेनी। करताणी नो पारब्रह्म सेवालाल महाराज हाक मारणू छ। वा, वा। आणि भजन सुरुवात करू छ। ओम नमो सेवा बाबा। हा, हा। दी शब्देर माई वो मोतीवाळेन हाक मारे कहा कि गोर समाजेर एक शान छ। ये बाजा पर वोर अधिकार छ। जे आज बजान मेलगो छ। करताणी मन पहिलो मान देणू पडा छ। दी शब्देर माई गणेन मनावा। आणि पछ भजन सुरुवात करा। गण गण गणात मोठा गजानन। कोनी काई? कमीत कमी भजन खसकान बोलता यार महाराज, मतलब काई केणू छेनी मन। पण भजन्या कतरा बोले। पहिलो भगवानेर भजन करच जलो, कोण गवळण करच। आणि तू राजा रावणेर भजन करो जी, काई जसे का अभिमान छ काई तर। अरे तर वर दसमी मुंडी कोनी जोडतो मग। तू जतरा वाची छी वतराज बकी छी तू। रावण काई पेदा है, तुझी नऊ मुंडी लेन थोडे आगो तो। आणि पछ नऊ मुंडी ला तो, तो पछ चत्तो थोडे सुतो तो, पाकती सुतो कोनी ये काई? हा? पहिलेती थोडे नऊ मुंडी लेन आवेलो छु। एक एक सोयती मुंडी जोडानी। जतरा वाचन डिग्री छी, वतरा बगतेची मुंडा घेरणार विचारच कोनी करतो। ये मनक्यार जीवन छ। बार बार मळेनी करताणी संत केला के मानव जन्म दुर्लभ है, होत न बारंबार। ये मनक्यार जन्म बार बार हे आळो छेनी, एकच बार मळो छ। आणि असो जन्म मळणू बडो कठीण छ। करताणी संत येन केले की ये जीवनेर विचार कर आणि यार काहीतरी स्वार्थ करलं थोडसे। कोनी काई? डोकरार कार्यक्रमेन आया छा। जीवनेर बंधनेम थोडसे गायर छा। ई जन्म मळेनी हो। काई? संत के लागे की एका एका जन्माला कोटी कोटी फेरा. मग लागे थारा मानवाचा. ही 16 फक्त आदमीरो हेरो छ. हा. या असो जन्म. वा वा. भाग्यती मळच. आणि भाग्यवान मनक्यार जावडा भला 16. हा नी. ये भंते जनुर हे. वा. बडे नाम कमारेच भंते जको, पण, हा, म्हणून आवडा मोठा 16 वे. हा नी. 16 मनक्यारच वच. वच, वच. पहिलेती गुणगान भगवानेर करेच. हा. जे नामेती आमेले छ वोरो भजन करा. वा, वा. तू रावणेर भजन करो छी, पहिलेती काही तर ज्ञानी केणू, हा, ज्ञानी केणू पण हीच कोनी करो. कळो, कळो. पण रावणेर भजन करेल छ नी? हा, आखी रात करू छू मग. जसं तसं. कुकर जुडी जको कचू तोन. हा. आणि वर गदार मुंडीच कुकर तर जको बी कचू. हा. थोडसे भगवानेर तो भजन कर. हा नी, हा नी. भगवान तो मंडपेम ला. हा. आयवाळेन भार मेल रोची. हा. आचो जन्म मळनी हो. हमार बापू के लागे. वा. जी घर मारो. हा. जी खेती मार. मार तो सारी. बेटा मार, बोडी मार. हा नी. पण आज कत छ? कत छ? बापू कत छ, व्यवहार कत रे? वा, वा, वा. ई जन्म, हा, बार बार मळेवाळो छेनी. छेनी भैया, छेनी. एकच दार जन्म मळच छ. वा, वा. आणि मळिये तो बडे भाग्यती मळ जाय. हा. लाखों में नहीं, करोड़ों में होय आता. अरबा खरबा में एक लेतो देव. मळिये जन्म. वा, वा. पण सारीन मळेवाळो छेनी. छेनी. वो मालक के लागो की लाखों में नहीं, करोड़ों में. करोड़ों में होय, हा, खरब में एक नहीं तो दो. दो, वा. सारीन मळेवाळो छेनी. छेनी. जन्मेवाळो मनक्या जायज वाळो छ, हा, जायवाळो पुन्हा रूपी, हा, जन्मेन आयज वाळो छ. पण येरो काई? दिनोच मनक्यान जन्म. हा, हा. जन्म काई? दिनोच येर काईतरी करला. हा. ये हाट डबल डबल भरायवाळी छे, छे बार भरायचा. वा, वा. आचे होटो फरफरन बाजार करला. हा, हा. आचे बलार मालने परख करला. वा. आपण ऊपर कत करायचा. ही जन्म मळे. हा, करता ये भजन सांभळताणी पूनमचंद रामजी राठोड यांना सामुती 51 रुपया, लक्ष्मण तोळा राठोड यांना सामुती 21 रुपया, फुलसिंग भिक्का चव्हाण यांना सामुती 51 रुपया. और साथोसाथ राजू शंकर राठोड यानु सामुती 51 रुपया, संतोष चव्हाण पानपोई तांडा यानु सामुती 51 रुपया आणि श्रावण राठोड ग्रामसेवक, पारसिंग चव्हाण शिक्षक तमार तांडेरो, जंगला तांडेरो, ओनुरो मित्र जई नगरसेवक छ, करता ये भजनेन 301 रुपया देयेम आये छ। धन्यवाद। और साथोसाथ विकास नामदेव राठोड यानु सामुती 51 रुपया, बाबू उदा राठोड बापूर बेटा यानु सामुती 101 रुपया, राजू हरसिंग राठोड यानु सामुती 101 रुपया, तुळसीराम दीपा चव्हाण यानु सामुती 51 रुपया, गोविंद धनजी चव्हाण यानु सामुती 21 रुपया, वनसिंग रेखा राठोड यानु सामुती 51 रुपया देयेम आये छ। धन्यवाद। और साथोसाथ विलास शंकर चव्हाण बन्नी तांडा यानु सामुती 51 रुपया, कैलास महाराज तिसगाव तांडा यानु सामुती 21 रुपया, पूनमचंद रुपा चव्हाण माजी सरपंच यानु सामुती 101 रुपया देयेम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम। जतरा वर्णन करिया आपण। वा, वा। बतरा ये मानव शरीर वर्णन वेनी। थोडा छ। कोनी काई? हा नी। करतानी। काई? बडे भागेती मळगो जन्म। हा। बार बार मळेवाळो छेनी। छेनी। करतानी संत केन चले गे। काई? भारिया चोपडा घडिया, घडिया। भजन पॉइंट। सामळ, सामळ। काई राजा रावणेर बोली, राजा रावणेर सारा चालू छे। फक्त पॉइंट लेला बापूर जीवडा ग्यो कतेती। वा, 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 वा। ग्यो कुकर। हा। कतरा वलांडो आतेती। आतेती। भारिया चोपडा। अकराळेन मार केळूच, म मोटो भजन्या छेनी। छेनी। अन म जतरा वाचू छू शास्त्रेरो। हा। वतरा ज बोलूच, म मोबाईल माईर बी बोलू। वा, वा। मन मोबाईल कळेची। हा, हा। ये मोबाईल जरा जरा टिका टिकी देखले आज। हा। जतेती मालम तेती भजन वटाले। वटाले, वटाले। अरे रावण पहिले एकच मुंडी रेती, हमलेन मालम छ। हा। पण वो नऊ मुंडी कती दिवी, 10वी मुंडी कना छ? वा, वा। ही मुंडा क निकळी। हा। रावणेन जन्म कोनी देरो, नऊ मुंडी कोनी बतारो, 10वी चले बोले डायरेक्ट। वा। पहिलेती नऊ मुंडी कोनी वेती। हा। नऊ मुंडी जर वेती तर झोळी होतोच कुकर? हा, हा। आणि याडी पेटेमाईती होतोच कुकर? वा, वा। ये तो विचार करन देखो। विचारच करेनी, मन काही कळेनी काई। हा नी, हा नी। काई करे जो आज, काई कर लागो अभी ती? कोनी काई? हा नी। जायन रे अवघड गाथा। पंचकोशेरी छापात वादात। येर मोठो पडर विचार। जना मनक्यारो जीव। हा, हा, हा। अरुण महाराजेन मनती शब्द पूछेर। वा, वा। भजन मुकाबला अर्थ। हा। आणि कोई अवघड पूछतो कोनी। हा, हा। अरुण महाराजेन फक्त अतरा कळी चाय। काई? ही प्रेम जीवेशी करो छ क माया? माया। ये देव माहिती एखादी एका शब्द केछे। हा, हा। जर जीवेती प्रेम करतो ये तो माया खोटी छे। हा। आणि मायाती प्रेम करतो ये तो जीव खोटो। खोटो, वा। म्हणजे दोई माहिती केती जीव प्रेम करो। वा, वा। जी केछे। कोनी काई? हा नी। हे गो, पवारागडेर सेवा।